तो चलिए शुरू करते हैं। कुछ बनाए हे धुन नहीं, मोला तो भूख लगत हे। मोर तबियत खराब लगत हे जेठानी, बोल दे। वो कहाँ बनाही दाई, मही बनाहूँ, जा। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। देखत हस, कब छिन बहू मन गैस सिलेंडर ला खतम कर दिन। एक तो गैस सिलेंडर ह मिलत नहीं हे, चारों मुड़ा हाहाकार मच गे, जात हँव बहू ल। देख तू। बहू होवा, आवा तो, कहाँ हव? सिलेंडर ला कब छिन खतम कर देव बहू, गाँव भर के खाना बनात हव का? रुको जरा। तोरे बर तो चाय बनाए हन दई, ततने म खतम होगे गैस ह, काय करबो? अब तो चाय बनाय ल कहिबे तब टोटा काटही दाई। अब का करिन बहू, चला कुछ जुगाड़ करे लगही। एक जुगाड़ हे दाई, चला मोर संग। छेना के अलावा अब कुछ रास्ता नहीं हे बहू, एक एक रुपया दिही तबो छेना ले ल पड़ही। अब ने एकाक रुपया देवत होही त एकाक कुंटल ले लेबो। चला वो एकरे में ले लेथन छेना। हमू मन ला तीन चार बोरी छेना दे दे। अरे रुक, रुक, रुक। छेना तो भरत रहे, का भाव हे तोर छेना के? 100 रुपया एक छेना के रेट। केवाईसी करवाए हे? काय केवाईसी नहीं करवाए? अच्छा, नहीं करवाए? अभी तो रुको। तो ये फार्म ल भर के आ पहले। छेना ल कम से कम दे दे, केवाईसी ल बाद म करवा लेबो, पैसा लगता हे ले। हाँ दई, ले ले छेना ल, अभिन के खाना बनाए बर तो हो जाही। कतका लाए हे? अभी मदद है भाई। 2000 तो लाए हवे, दे देवत। ये धरा। हो गए, 10 तो मिलिस आए। मैं कनी का था दाई, फोन आवत हे, बात करके। ए, बहू के का काम आगे? चल तो देखी, बहू अतका टाइम होगे, कहाँ गे हे, नहीं आवत हे? तोर 100 रुपया के छेना ला मैं 2000 में बेचवाए हूँ, कमीशन ला देबे मोला। वाह बहू, हो, तैं तो अपने घर ला डुबो दे, तैं हाँ, एला खाना उना मत दे। चल। नवरात्रि आगे दीदी, चल घर के ना साफ सफाई कर देथन। तैं बने कहत हस वो, साफ सफाई करबो तबे त माता खुश रही। चल। और अभी तो रुको। एक काम करथन, तैं झाड़ू कर दे अउ मैं ह कूलर ला साफ कर देथंव। हाँ भैया। साफ सफाई तो होगे दीदी, एके ठन बस बचे हे, धनिया बस अब बचे दीदी, चल उठा देथन। हाँ चल, तहाँ फेर काम खतम हो जाही। खत्म। जा तैं घर बर पानी भर दे, मैं गरुआ गाय ल पानी पिया देथंव। A few moments later. आज कुछ ज्यादा ये काम करे हँव, दिन भर काम करे हँव, थक गे हँव, जात हँव दीदी, सो बैठ जात हँव। और अभी तो रुको। कैसे दीदी, तोर काम हो गे? हाँ, हो गे, ले खा। रुको जरा। अउ तोर नवरात्रि उपास कैसे चलत हे? ते ह तो मोर नवरात्रि उपास ला टोरवा दे दीदी। मैं तारी गो भाई। तोला पूरा काम उम आथे धुन नहीं आय देरानी? नहीं आत होही त पूरा सिखा देथंव। नहीं दीदी, मोला सब काम आथे, मैं अपन घर ला सीख के आए हवं। ये तो बहुत बढ़िया बात हे त। चल सरसों लू के आथन त। ए ले हंसिया, जा तैं सरसों खेत में, पानी पी के आत हंव। हव दीदी। लेकिन एक सेकंड। अभी मदद है भाई, रुको जरा। हंसिया ल मांगे हंव त हाथ मिलात हे, गला मिलत हे। का चीज बर दू ठा हंसिया मंगाए हंव? अब देख तू। मोला कामे नहीं करना हे। कौन है ये लोग? चीटिंग, चीटिंग, चीटिंग करता है तू।